हीरो गरीब परिवार में ही पैदा होगा? क्या ये ज़रूरी है कि हीरोइन अमीर ही परिवार में पैदा होगा? क्यों अलग नहीं सोचा जा सकता? संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन देखत हो यूट्यूब चैनल जेकर नाम है सीजी नरेश। और संगवारी हो, मोर साथ में है अभी असली कलाकार के टीम। तो संगवारी हो, हमन आज गोठ बात करबो असली कलाकार के टीम सन और जानबो ये फिल्म के बारे में का मैसेज देना चाहत हे ये जोन फिल्म लेके आत हे ओमे। तो सबले पहली हमन संगवारी हो ये फिल्म के निर्देशक नीरज श्रीवास्तव जी से गोठ बात करबो और जानथन ये फिल्म के बारे में। सर, आप मन के बहुत बहुत स्वागत है हमारे चैनल में और ये फिल्म के बारे में बताओ सर आप मन। धन्यवाद सीजी नरेश। जी। और आपके चैनल को ढेर सारी बधाइयाँ। जी, धन्यवाद। Thank you. हम लोग जो असली कलाकार को लेकर आ रहे हैं, जी, एक सार्थक प्रयास है, जहाँ पर हम तमाम प्रकार के ताम-झाम से किनारे हम एक मैसेज को लेकर चल रहे हैं, जिसमें कमर्शियल आउटपुट बहुत है, जी, और जिसमें क्या कहते हैं, हीरो हीरोइन का रोमांस है, जिसमें स्ट्रगल है, जिसमें हार के जीतने का जो हुनर है ना, वो हमारी फिल्म असली कलाकार में है। और बस यही है कि दर्शक लोग इस फिल्म को देखें, क्योंकि कुछ नया देखने को ज़रूर मिलेगा। जी। सर, ये फिल्म आप मन के कब आवत है? ये फिल्म हम 13 दिसंबर को रिलीज़ कर रहे हैं, छत्तीसगढ़ के सभी सेंटरों में, सभी बेस्ट सेंटर्स में कर रहे हैं। जी। जी। एकर गाना मन कौन से चैनल में आथे सर? ये हम लोग यूट्यूब में ही कर रहे हैं ये। जी। और एक गाना रिलीज़ हो चुका है, ट्रेलर रिलीज़ हो चुका है और इस फिल्म का म्यूज़िक किया हुआ है सुनील सोनी जी ने किया है और अभी ट्रेंडिंग है वो म्यूज़िक। जी। अच्छा, अच्छा, तोर होंठ के लिपस्टिक बन जाऊँ मैं, तो बहुत अच्छा। दर्शक मन के बहुत हाँ, हाँ। तो संगवारी हो, ये रहिस हे फिल्म के निर्देशक जी और अभी जानथन हमन ये फिल्म के निर्माता जी ले और ये फिल्म के बारे में कुछ जानकारी। सर, आप मन के स्वागत है। बहुत बहुत धन्यवाद भैया, जय जोहार, जय छत्तीसगढ़। सर, ये फिल्म के बारे में बताओ, कैसे आप मन एकर बारे में सोचे हो, आप मन एकर बारे में? ये फिल्म के बारे में मोला बहुत बढ़िया कहानी मिलिस। गुणेश साहू जी और निर्देशक इकर जो हमर नीरज श्रीवास्तव जी है, इकर द्वारा दोनों झन मिल के वो कहानी ला मोला सुनाई। कहानी सुने के बाद ऐसे लगिस कि अलग हट के कहानी है और ये कहानी पर एक फिल्म का निर्माण किया जाए जो सार्थक रही। और वास्तविक में वो जो मेहनत से वो लेखक लिखे हैं, वो उतना ही मेहनत से निर्देशक नीरज श्रीवास्तव में मेहनत करे हैं, ओकर एसोसिएट मेहनत करे हैं। और बने के बाद मैं जब देखेंव तो लगिस कि पूरा कलाकार बहुत अपन तन मन लगा करके वो काम ला करे हैं और बहुत बेहतरीन पिक्चर बने हे। एकर पहली मैं हर छत्तीसगढ़ के विभिन्न गांव मन में ऑडिशन लेत रहेन हमन। ऑडिशन। गरीब गरीब लइका मन हे, जेला अपन सुख सुविधा से वंचित रहिथे, जेला संगीत ऊपर, गायकी ऊपर, वादन ऊपर जेला भरोसा है और ओला वो मन नहीं कर सके, ओकर प्लेटफॉर्म दे के नाम से हमन आठ जिला में ऑडिशन लेन। ऑडिशन के दौरान हमर मुलाकात भाई भुनेश साहू जी जो हीरो है ओकर से और भाई नीरज श्रीवास्तव जी से होइस। वो मन मोर काम ल देखिन तो इन्हें लगिस होही कि जो थीम में भैया काम करत हे वो थीम के लगभग लगभग एक कहानी है तो इन्हें सुनाया जाए। तो सुनाइन कहानी। वास्तविक में मैं जो मोर सपना रहिस हे कि छत्तीसगढ़ के कलाकार ला आगे बढ़ाना है, वो कलाकार के कलाकारी ये फिल्म के कहानी में है, जेमे चार दृष्टिबाधित आदमी है, उनकर जो संघर्ष कहानी यहाँ पर, वो मन कैसे उठते हैं। ये कहानी में साफ साफ ये बताए के मैं कोशिश करे हूँ कि कोई भी दिव्यांग अगर दिव्यांग है तो दिव्यांग नहीं समझे जाए, ओकर अंदर एक ऐसे हुनर रहिथे जेला हम उठा नहीं पान, उभार नहीं पान, और वो अपन वो उठाना है, मोला ऊपर उठना है, मोला उभारना है, ये सोचत सोचत बेचारा के अंतिम हो जाथे, लेकिन वो उठा नहीं पाए। ओकर लिए बहुत ही अच्छा प्रयास है। और ये कहानी में मोला जरूर साबित करना चाहे हूँ मैं हर कि एक अपंग, एक दिव्यांग के जीवन में ऐसे बहुत सारे विडंबना रहिथे, जेला वो पूरा नहीं कर पाए, लेकिन ओकर अंदर एक ऐसे हुनर रहिथे, जेन ह सबसे हट के रहिथे। जी। ओकरे ले ओहा आगे बढ़थे। सर, आप मन जैसे ये मैं चार झन दिखात हे विकलांग मन के बारे में, तो वो आप मन कैसे टाइप के चॉइस करे यहाँ? सभी लोगों को काफ़ी टफ प्रक्रिया से गुजरना पड़ा था। सर ने बताया कि हम लोग ऑलरेडी वो ऑडिशंस वगैरह कर रहे थे, लेकिन हम जब फिल्म की कास्टिंग कर रहे थे तो तकरीबन 30 से 35 लोगों का ऑडिशन हमने कम से कम छः से सात बार रोटेशन में किया। रोटेशन में। और जो बेस्ट, जो देखिए, हमारे पास तीन एज के लोग थे, एक बचपन के थे, उसके बाद मिडिल एज के थे, उसके बाद जवानी के। तो हमको कितने लोग चाहिए थे? तीन तीन कैरेक्टर। चार चार हैं। चार चार। हाँ, तो हम लोगों को एकदम डबल चाहिए हुआ था, तो हम उसके लिए हम लोगों ने हर एज के लिए किया, बस छोटे लोगों को छोड़ के। जी। बाकी बहुत मेहनत हुई है। और आप फिल्म में देखेंगे कि उन्होंने ऐसा क्या कर दिया उस फिल्म में जी। कि उन लोगों की अदाकारी ही आपको बताएगी, नहीं यार, छत्तीसगढ़ी सिनेमा में एक सार्थक सिनेमा का हम लोगों ने प्रयास किया है, देने का प्रयास किया। तो मतलब सर, अभी के दौर में जो कहा जाए तो एक चुनौती है कि जतना बेहतर से बेहतर दर्शक ला दिखा सको, तो वो आप मन लेके ये फिल्म में दिखाना बिल्कुल, बिल्कुल ज़रूरी है, क्योंकि देखिए, वक्त बदलता है, जी। चीज़ें बदलती हैं, जी। एटमॉस्फेयर बदलता है, समय बदलता है, सब कुछ बदलता जाता है, तो हम अपनी सोच क्यों नहीं बदलेंगे? बिल्कुल, बिल्कुल। हम अपने सोच को और क्रिएटिव क्यों नहीं करेंगे? हम क्यों नहीं ऐसी चीज़ों को, सार्थक सिनेमा लाने का प्रयास क्यों नहीं करेंगे? उसी में कमर्शियल इनपुट रखेंगे। जी। क्या हमेशा ये ज़रूरी है कि हीरो गरीब परिवार में ही पैदा होगा? क्या ये ज़रूरी है कि हीरोइन अमीरी परिवार में पैदा होगा? क्यों अलग नहीं सोचा जा सकता? बिल्कुल। अब चीज़ें बदल रही हैं छत्तीसगढ़ी सिनेमा में, बहुत अच्छे अच्छे निर्देशक लोग काम कर रहे हैं, यंग निर्देशक लोग काम कर रहे हैं, पुराने जो अब बदल रहे हैं। मनोज वर्मा जिसमें one of the best director मैंने उनको देखा है छत्तीसगढ़ी सिनेमा में, वो कर रहे हैं, अच्छा काम कर रहे हैं। तो लोग बदल रहे हैं, लोग नई सोच वाले भी आ रहे हैं, एक्शन भी अब देखने को अच्छा लगता है। जी, जी। तो कुल मिला के अब चीज़ें बदल रही हैं। जी। सर, ये मा गाना आप मन जैसे हवय बढ़िया बढ़िया गाना, तो वो आप मन लोकेशन कहाँ कहाँ ले? छत्तीसगढ़ के? छत्तीसगढ़ में किया है। और जो गाने लिखे हैं उसमें चंद्र प्रकाश हैं और हमारे भुनेश हैं। गाने भी बहुत अच्छे, मल्टी टैलेंटेड हैं भुनेश भाई। ये मा गाना जैसे सुनील सर गाए हे, एखर अलावा अउ कौन कौन गाना है? आवाज? मोनालिसा हैं और कोई चित्रलेखा हैं। जी। हाँ, तो काफ़ी हैं और सुनील सोनी हैं। और क्योंकि हमारी एक पूरी फिल्म की कहानी में तीन गाने ऐसे हैं जो कमर्शियल हैं, जी। बाकी के गाने हैं जो फिल्मों का माध्यम बनते हैं। अच्छा। मतलब आप उनको, गाने हैं, लेकिन वो स्टोरी का लाइन है, स्टोरी लाइन है। हाँ, तो आप उनको कई बार बोलेंगे आप, अच्छा, फिल्म के साथ चल रहा है गाना, अरे, तो आपको पता ही नहीं चलेगा गाना हो गया। गाना हो गया। तो क्योंकि वो दोनों एक साथ जुड़े हुए हैं। एग्जैक्टली, वो एक सीन का एक अभिन्न अंग है। तो म्यूज़िक में बहुत मेहनत हुई है। जी। और सुनील भाई इसके क्रेडिट लेके जाते हैं, और क्या। तो संगवारी हो, हमन अब ये फिल्म के हीरो अउ हीरोइन ले गोठ बात करथन। हमारा फिल्म आथे 13 दिसंबर के, फिल्म के नाम है असली कलाकार। जैसे हर जगह ये बात ला मैं भी बोलत हूँ कि फिल्म जो होथे क्रिएटिव बनथे, आर्टिस्टिक बनथे, कमर्शियल बनथे, लेकिन हमार जो फिल्म में आप देखो कि ये तीनों चीज़ के मिश्रण है। मिश्रण है। आप पल भर के लिए आप ला ऐसा लगे कि पूरा कमर्शियल फिल्म है, कि इतना बढ़िया बढ़िया लव स्टोरी आना, अच्छा अच्छा सॉन्ग आना, हंसी मजाक इतना ज़्यादा है कि आदमी के कई बार पेट दर्द भी होही। यमराज जो चित्रगुप्त के कॉमेडी ला जब देखे, कई बार ऐसे आथे कि जब अंधा अंधा के पूरा जब किरदार जब आई, पूरा भिखारी भिखारी है, तो आदमी वहाँ पे इमोशनल भी हो पहुँच जाते हैं कि यार, एकदम स्टोरी एकदम अलग चेंज हो गया। हाँ। मैसेज है। और मोटिवेशनल एकर सेती कि दुनिया में कोई भी इंसान चाहे क्यों ना हो, अगर वो शारीरिक रूप से अगर कमज़ोर है, तो अगर ओकर अंदर मेहनत है, लगन है कुछ करे के, तो जरूर ये एक दिन अपन एम ला, अपन लक्ष्य ला हासिल करे जा सकथे। ये फिल्म के सबसे बेहतरीन मकसद है फिल्म में। जी। आज अभी आप मन के अवइया ये 13 नवंबर के हे, एखर पहली आप मन अउ फिल्म करे हो, तो वो फिल्म अउ ये फिल्म ला करके आप मन ला कतेक लगिस? देखो, दोनों फिल्म अपन अपन जगह में दोनों अच्छा है, बेस्ट है। असली कलाकार के एक्सपीरियंस काफ़ी अलग है और सुंदर मोर छत्तीसगढ़ जो करे रहे, ओकर भी एक्सपीरियंस काफ़ी अलग रहिस हे। और असली कलाकार टीम जो है, पूरा टीम जो रहिस हे कि वेल ट्रेन टीम जो रहिस हे में, नीरज सर जो मुंबई से आए रहिस हे, जबरदस्त डायरेक्शन है, अपन पूरा टीम ला बुलाए रहिस हे मुंबई से। और ओवरऑल अगर देखा जाए तो असली कलाकार के टीम बहुत बेहतरीन रहिस हे, तो ओकर वजह से काम करे में बहुत ज़्यादा मज़ा भी आइस हे और शूटिंग बहुत जल्दी ख़त्म हो गए। जी। तो एक ही शेड्यूल में ये फिल्म मतलब आप मन पूरा करे हो? हाँ, एक ही शेड्यूल में पूरा फिल्म ख़त्म होइस हे और फिल्म कब स्टार्ट होइस, कब ख़त्म करिस, ये तो बिल्कुल भी पता नहीं चलिस हमन ला। तो संगवारी हो, ये हा हीरो के अभी गोठ बात करेन हमन, और ये फिल्म के हीरोइन ले जानथन कि ये फिल्म के बारे में और कैसे रहिस एखर एक्सपीरियंस। आप मन के बहुत बहुत स्वागत। धन्यवाद। पहले तो सब्बो झन ला मोर तरफ से जय जोहार जी। ये फिल्म के बारे में बताओ, आप मन की कौन सा फिल्म है और ये फिल्म ला करके आप मन ला कैसे लगत? ये मोर पहली फिल्म है जो अभी रिलीज़ होथे 13 दिसंबर को, और बहुत अच्छा एक्सपीरियंस रहिस मोर। मतलब बिल्कुल भी ऐसा नहीं लगे, एकदम पारिवारिक रही कि मूवी करन जाना है कि नहीं जाना। मतलब कई बार ऐसा होथे ना कि चलो ठीक है, मूवी करना है, ओकर बाद अपन काम खत्म करके वापस, लेकिन यहाँ पे एक रिलेशन बन गे हे मोर। बहुत अच्छा एक्सपीरियंस रहिस। अच्छा, आप मन शुरुआत कहाँ ले करे हो? मतलब पढ़ाई लिखाई तो है, ओकर बाद ये फिल्म के ट्रेनिंग कहीं ले हो कि डायरेक्ट छत्तीसगढ़ी फिल्म में ले? नहीं, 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 मैं कोई ट्रेनिंग नहीं ले हूँ। नहीं ले हो? नहीं। तो ये फिल्म आप मन के पहली शुरुआत है और पहली मोर सबसे पहले तपेश जैन जी सर जो है, वो इंटरव्यू ले रहिस मोर। ओकर से लोग थोड़ा बहुत मोला जाने लगी, फिर वैसे ही मोला धीरे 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 प्लेटफॉर्म मिलते गए। जी। एकर पहले आप मन एल्बम अउ करे हो? हाँ, मोर एक एल्बम आए रहिस, रायपुर वाली टूरी। एकर बाद मोर तीन और फिल्म आथे, जेकर नाम है आजा नदिया के पार, वो 7 फरवरी को रिलीज भी होथे। और धर्मेंद्र चौबे सर के साथ मैं काम करे हूँ, वो फिल्म आथे मोर बारात लेके आजा। और ज्ञानेश तिवारी सर के साथ मैं काम करे हूँ, ओकर भी फिल्म आथे अभी। अच्छा, ये फिल्म के दौरान में आप मन के कोई ऐसे मोमेंट या कहा जाए तो एक अच्छा पल, वो आप मन कुछ शेयर करना चाहो? अच्छा पल, हाँ, मतलब फिल्म जब चलत रही तो कुछ रीज़न से मोर माइंड ठीक नहीं रहिस, मतलब बहुत टेंशन में रहेंव मैं। तो फिर हमारे भुनेश जी बहुत साथ दिए, मेरे बडी जो हमारे डायरेक्टर है, बहुत साथ दिए जी। अभी जोन फिल्म आत हे ये दौर में, तो आप मन कैसे देखत हो ये फिल्म के बारे में? आप मन ला, मतलब, नवा जो कलाकार है, ओमन ला कतेक मेहनत करे लगही और दर्शक मन ला कतेक संतुष्ट करे बर का का करे लगही? नया कलाकार मन ला तो बहुत ज़्यादा मेहनत की ज़रूरत है। कोई भी फील्ड हो, मेहनत तो 100% चाहिए। जब तक आप 100% मेहनत नहीं करो, तब तक आगे नहीं बढ़ सको। रही बात दर्शक मन के, तो दर्शक मन ला मैं यही बोलना चाहता हूँ कि आपके बोली और भाखा के फिल्म ला आप देखो। जब एक फिल्म के प्रोड्यूसर जब ओला संतुष्टि मिली, तो जब दूसरा बार जब वो फिल्म बनाई, तो ओकर से अच्छा और प्रयास करी। तो कहीं ना कहीं से सब चीज़ जो है, सब चीज़ सिर्फ और सिर्फ दर्शक के ऊपर ही डिपेंड है। जितना दर्शक फिल्म देखना पसंद करी और देखी, वही स्टैंडर्ड में हमार जो फिल्म है, ओकर लेवल ऊपर उठत जाए। और एक दौर ऐसे आई कि हमार छत्तीसगढ़ी जो फिल्म है, आप किसी भी भाषा या कुछ बॉलीवुड की फिल्म हो, चाहे कोई भी वुड की फिल्म हो, ओकर से आप कंपैरिजन फिल्म के कर सकत हो। तो मेन चीज़ जो है, सिर्फ और सिर्फ जनता जनार्दन है, जेन ला अपन फिल्म ला देखना चाहिए। और जब वो देखी, तो हमारी फिल्म एक से बढ़कर एक फिल्म आई। तो ये जैसे हमन यूट्यूब चैनल में इंटरव्यू डालत रहिथन, तो कतको दर्शक मन पूछथे कि ये फिल्म में यार गाना अच्छा नहीं है, तो हीरो अच्छा नहीं है, ऐसे करके। तो अभी के दौर में जोन कहा जाए तो कितना मेहनत लगही, ये बताओ। जौन दर्शक मन जो बोलथे कि गाना अच्छा नहीं हो पाइसे, स्टोरी अच्छा नहीं हो पाइसे, और जो भी हीरो हीरोइन ला लेके। मतलब एक मिनट रुकत हूँ, काबर कि अभी जोन बॉलीवुड मन ला देखइया है, साउथ मन ला देखइया है, तो उखर मन के इंटरेस्ट टेस्ट थोड़ा अलग हो चुके हैं। तो अपन ला का ऐसे चीज करना है कि फिल्म लाइन में है, हीरो है, हीरोइन है या बाकी कलाकार मन ले, ओला कतेक मेहनत? एकर पीछे कारण भी दर्शक मन है। आप जैसे बोले बॉलीवुड की बात करे हो चाहे टॉलीवुड की बात करे हो, वो फिल्म ला अतका ज़्यादा दर्शक मन देखथे, अतका ज़्यादा दर्शक मन देखथे कि प्रोड्यूसर ला मतलब उत्साहवर्धन मिलथे कि मोर यहाँ दर्शक इतना ज़्यादा है कि मोला फिल्म बेस्ट बनाना है। हमारे यहाँ प्रोड्यूसर और जो निर्देशक है वो थोड़ा कंफ्यूज में रहिथे कि यार अगर मैं बाय the way अतका बजट अगर लगा दूँ फिल्म में कि एक एक्शन ला बहुत अच्छा कर दूँ मैं यहाँ, या बाहर की स्टूडियो से मैं रिकॉर्डिंग करवा दूँ, या एक से बढ़ के एक कलाकार मन ला अगर फिल्म में डालूँ, मतलब हर चीज़ मैं बहुत अच्छे से करूँ, तो यहाँ के जो डायरेक्टर है, प्रोड्यूसर है, वो थोड़ा कंफ्यूज रहिथे कि मोर दर्शक देखी कि नहीं देखी। तो कहीं ना कहीं दर्शक के ऊपर भी बहुत सारा चीज़ डिपेंड करथे। दर्शक मन जतका फिल्म देखत जाही, जतका मन देखी फिल्म, हमारे फिल्म के लेवल ओतका बढ़त जाही। तो जतेक दर्शक मन है, येला देखत हो वीडियो ला, ओमन ध्यान दू, काबर कि छत्तीसगढ़ी जैसे सबो कलाकार मन कहिथे कि छत्तीसगढ़ी फिल्म ला देखना है, छत्तीसगढ़ी बोली भाखा ला आगे बढ़ाना है। तो आप मन के सपोर्ट बहुत जरूरी है, काबर कि आप मन सपोर्ट नहीं करहू छत्तीसगढ़ी फिल्म के प्रति, और छोटे मोटे सुधार तो होते रहिथे, और धीरे धीरे करके ये फिल्म मन हमरो छालीवुड ह आगे बढ़ही, जैसे बाकी भोजपुरी, साउथ है, ये मन सब बढ़े है। तो आप मन के ये सहयोग बहुत जरूरी है। बिल्कुल, हमन दर्शक मन के बीच जरूर जाबो। अउ वो हम तो खुद चाहत हन कि दर्शक ये फिल्म ला देखे बर अतका ज़्यादा आए कि हम हर दर्शक के बीच पहुँच सकन। तो बिल्कुल हर दर्शक के बीच जाए के कोशिश करबो। बस दर्शक मन से उम्मीद है कि ओमन भी हमर पास आवय। सिनेमा हॉल तक पहुँचना चाहिए ओमन। जी, सिनेमा हॉल तक ओमन पहुँचे हमर पास, हमन उखर तक पहुँचबो। अच्छा, अउ जो दर्शक देखइया है, ओकर मन बर आप मन के फिल्म के बारे में एक बार और निवेदन का करना चाहत? जम्मो संगवारी मन से ये मैं प्रार्थना करत हौं कि हमन फिल्म असली कलाकार के लिए बहुत ज़्यादा मेहनत करे हन, कोशिश करे हन कि जतका भी रेगुलर कंटेंट जो आत हे, वहाँ से लीक से हट करके एक नया चीज़ दिखान कि आप मन ला भी लगे कि यार, ये कौन से फिल्म है यार, मतलब इतना अच्छा कंटेंट, इतना अच्छा कहानी कैसे हो सकथे। हमन ये फिल्म के पीछे बहुत ज़्यादा मेहनत करे हन, बहुत ज़्यादा मेहनत करे हन। अभी भी हमन 2 से 3 दिन से लगातार प्रमोशन के नाम से जुड़े हुए हन। और हमर कंटेंट जो अगर आप तक नहीं पहुँची, तो हमर मेहनत पूरा बेकार चले जाही। एकर वजह से आप मन से प्रार्थना है, निवेदन है, प्लीज़, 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 सिर्फ फिल्म ला आप मन के लिए बना हन, ये फिल्म ला देखे बर सिनेमा हॉल तक जरूर आओ। जय जोहार संगवारी हो। मैं आस्था दयाल और मोर फिल्म 13 दिसंबर के आत हे। आप सभी मन ला झारा झारा नेवता है। 13 दिसंबर को आप सभी मन ला मोर फिल्म देखने आना है और बहुत सारा मया, प्यार, दुलार सब दे के जाना है। धन्यवाद। और ये फिल्म के जो प्रचार प्रसार है, वो कौन सा नवा तरीका ले आप मन प्रचार प्रसार करना चाहत हो ये फिल्म में? देखिए, प्रचार का कोई नया पुराना तरीका नहीं होता, शॉर्टकट कुछ भी नहीं होता, आपको दर्शकों तक बीच में जाना होता है। अब माध्यम कोई भी हो, यूट्यूब का माध्यम हो, इलेक्ट्रॉनिक मीडिया का माध्यम हो, प्रिंट मीडिया का माध्यम हो, अपना सामने जाकर किसी के मिलने का माध्यम हो, लेकिन हम इस दौरान असली कलाकार को सेलिब्रेट कर रहे हैं, क्योंकि असली कलाकार को हम एक अवार्ड फंक्शन हमेशा करेंगे, एवरी ईयर करेंगे असली कलाकार का। जो भी साल के बेस्ट असली कलाकार होंगे किसी भी फील्ड से, जैसे आपने पहले भी देखा होगा, जी, जी। वो आगे भी करेंगे। लेकिन 13 दिसंबर से जब हमारी फिल्म रिलीज़ होगी, तो दोस्तों याद रखिएगा, मैं नीरज श्रीवास्तव असली कलाकार का डायरेक्टर हूँ। आप भी असली कलाकार बन सकते हैं। और वो कैसे बन सकते हैं? 13 तारीख से आपके नज़दीकी सिनेमाघरों में हमारी असली कलाकार लगने वाली है। और एक दिन जो हम आपको वो नोटिफिकेशन आगे देंगे, एक दिन हर सिनेमाघर में असली कलाकार नामक कॉन्टेस्ट होगा। अगर आप बेस्ट डांस करेंगे उसी जगह पे, उसी प्लेटफॉर्म में, बेस्ट सिंगिंग करेंगे, बेस्ट आप कोई जोक्स क्रैक करेंगे, जो भी कुछ करेंगे आप, अगर आप में कला है तो आप दिखाएं, आपको उसका इनाम मिलेगा। आपको एक टिकट असली कलाकार की आपको मिलेगी, बालकनी की टिकट मिलेगी। आएं, असली कलाकार बनें, फिल्म देखें, एंजॉय करके जाएं और अपने साथ में जितने लोग हैं उनको भी इसके लिए आमंत्रित करें। तो संगवारी हो, बहुत अच्छा मौका है, जैसे नीरज सर बोलिस हे कि आप मन फिल्म देखे बर आहू, साथे साथ जो आप मन के टैलेंट है, हुनर है, वोला आप मन दिखाहू और साथे साथ फिल्म ला कलाकार मन संग देखे के मौका भी मिलही। और अइसने हे, बाकी दर्शक मन ला जेन हे अपन दोस्त यार हे, उहू मन ला बताहू, काबर कि ये मौका बार बार नहीं मिलय। जय जोहार संगवारी हो। हम तो यही आप मन से निवेदन करना चाहबो कि ये जो मेहनत के साथ असली कलाकार फिल्म बने हे, जो ये छत्तीसगढ़ महतारी ला समर्पित हे, छत्तीसगढ़ के लोगन ला समर्पित हे और छत्तीसगढ़ के साहस और हिम्मत ला समर्पित हे। काबर कि एक दिव्यांग मन के कहानी हे और दिव्यांग अपन जीवन में कइसे कइसे कठिनाई ले सामना करथे और कइसे आगे बढ़थे और एक कइसे असली कलाकार बनथे, वो अगर आप ला जानना हे, ये पिक्चर के अंतिम सीन तक, अंतिम दृश्य तक आप ला देखे ल पड़ही और देख करके आप ला खुद बताना पड़ही कि असली कलाकार है एक्चुअली है कौन। ये फिल्म के संदेश है और फिल्म बहुत ज़बरदस्त है, ज़बरदस्त इसमें मेहनत होए हे। निर्देशक नीरज श्रीवास्तव, ओकर एसोसिएट जो बॉम्बे से आ रहिन हे, बम्बैया रवैया होते हुए भी छत्तीसगढ़िया फीलिंग्स ला जो एमन हा वहाँ उतारे हे, चित्रांकन करे हे, काबिले तारीफ हे। बहुत बहुत धन्यवाद भाई नीरज श्रीवास्तव ला। ये एक हिंदी वर्जन, हिंदी के ज्ञाता होए के बाद छत्तीसगढ़ के माटी ला पहचानना, छत्तीसगढ़ के भाषा ला पहचानना और ओखर अनुरूप अपन संवाद ला ओखर मूर्त रूप देना बहुत बड़े काबिले तारीफ हे। बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। धन्यवाद। तो संगवारी हो, ये रहिस हे हमर साथ में असली कलाकार के टीम, जेन मन बताइस ये फिल्म के बारे में कि आप मन ला का इसे बढ़िया मैसेज दिही और का ये फिल्म ला देखे के बाद में आप मन ला का सीख मिलथे, और जोन हमर समाज में जोन छोटे से कोई अगर अपंग हे, वो कैसे करके आगे बढ़थे, वो सब चीज़ आप मन ला देखे बर मिलही, नवा नवा गाना मिलही। तो संगवारी हो, 13 नवंबर के देखे बर आना है, झन भुलाना है, जेकर नाम है असली कलाकार। तो अपन मया दुलार आशीर्वाद बनाए रखू, और हमर चैनल में पहली बार आए तो सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। सीजी नरेश रॉक्स। नमस्कार दोस्तों, सीजी नरेश जो चैनल है, आप सिर्फ देखें, ये ज़रूरी नहीं, उसको सब्सक्राइब भी करें, उसको लाइक भी करें, कमेंट भी करें, क्योंकि ये इसके जितने भी आपके, और हाँ, बेल आइकन भी दबाएंगे, तब जाके आपको इनके आने वाले वीडियोज़ के विषय में आपको जानकारी मिलेगी। तो सीजी नरेश। सीजी नरेश भैया, देखो तुमन, जितना दर्शक मन सबला मैं बहुत बहुत धन्यवाद देता हूँ कि आपके प्रोत्साहन, आपके जो सहयोग है, सीजी नरेश से मिलत रहा है। और ये छत्तीसगढ़ के बहुत बढ़िया चैनल जो अब शुरुआत करे गए है, और आप मन के भरपूर प्यार और दुलार ये चैनल ला मिलते रहे, और सदा लाइक, कमेंट और सब्सक्राइब करते रहो भैया। जय जोहार, जय छत्तीसगढ़। सीजी नरेश चैनल एक ऐसे चैनल है जो फिल्म और कलाकार से रिलेटेड जतका भी खबर है, वो जम्मो खबर ला आप तक पहुँचाथे। तो प्लीज़ ये चैनल ला जतका हो सके सब्सक्राइब करो, लाइक करो और कमेंट घलोक करो, शेयर करो। जय जोहार। सीजी नरेश यूट्यूब चैनल ला लाइक करो, कमेंट करो, सब्सक्राइब करो, बहुत अच्छा चैनल है ये। धन्यवाद। एक एक करके बोलते हैं ना, सब अपने अपने स्टाइल में बोल देंगे ना। नहीं, नहीं, एक साथ बोल सकते हैं, ठीक बोल रहे हैं। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय नरेश।